माशाल्लाह जी माशाल्लाह, बहुत अच्छी आला क्वालिटी मक्खी चीनी बकरियां जनाब, बहुत ही आला नस्ल। हर दफ़ा जी 4 बच्चे दिंदी है माशाल्लाह यह नस्ल जी, तो साल च 2 दफ़ा सूंदी है जी, साल च 8 बच्चे माशाल्लाह, बहुत ही मुनासिब कीमत। नाल 3 बच्चे ने जी, 2 बकरियां गब्बन ने, एक बकरी माशाल्लाह तैयार है जी, बड़ी बकरी देख सकते हो जी माशाल्लाह, बहुत ही अच्छी चीज़ जी।